presented by मुस्कान। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। पूजा करे उलल की फराक बाली पूजा करे उलल की फराक बाली। मिक्स बाई नितेश राजा मंगुरा नवादा। सरस्वती मैया के मूर्ति बधैले झालर या बैलून से बारे सजैले। सरस्वती मैया के मूर्ति बधैले झालर या बैलून से बारे सजैले। उता मैया के चढ़ावे फूल लाली लाली। उता मैया के चढ़ावे फूल लाली लाली। पूजा करे उलल की फराक बाली। पूजा करे उलल की फराक बाली। पूजा करे उलल की फराक बाली। मिक्स बाई नितेश राजा पूजा करे उलल की फराक बाली। मंगुरा नवादा। कइले ई सजावट बाटे मैया के मूर्तिया। चम चम चमकटाटे मैया के सूरतिया। कइले ई सजावट बाटे मैया के मूर्तिया। चम चम चमकताते देखना सूरतिया। उता डीजे मंगैले बाटे चुनु बाली। उता डीजे मंगैले बाटे चुनु बाली। पूजा करे उलल की फराक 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 बाली। और साल करे धूमधाम से पूजा। सखी सहेली संगे रहेली दूजा। हर साल से कहरे धूमधाम से पूजा। सखी सहेली संगे रहेली दूजा। तयंकुश पहला लिखले गीत झकास वाली। गावे अमन नीत सौझा कास वाली। पूजा करे उलल की फराक बाली। पूजा करे उलल की फराक बाली। पूजा करे उलल की फराक बाली। सरस्वती मैया के मूर्ति बधैले झालर या बैलून से बारे सजैले। उता मैया के चढ़ावे फूल लाली लाली। उता मैया के चढ़ावे फूल लाली लाली। पूजा करे उलल की फराक बाली। पूजा करे उलल की फराक बाली। पूजा करे उलल की फराक बाली। मुस्कान डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 81028099